हेलो जी, राम राम जी सारा ने। थे सारा कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो आज भाई नवरात्रा स्टार्ट हो गया, तो नवरात्रा को पहलो दिन है। तो थाने सारा ने मेरी तरफूं नवरात्रा की ढेर सारी शुभकामना। थारो जीवन इयां मंगलमय बण्यो रेवे, आए साल ए नवरात्रा थारे खातर इयां शुभ रेवे। तो मेरी तरफूं थाने ढेर सारी शुभकामनाएं नवरात्रा की। तो आज मैं नवरात्रा को मेरो पहलो दिन है व्रत को, माता रानी के खातर उपवास राख्यो है नवरात्रा को। तो आज मैं को पूजा पाजा जियां कोई नवरात्रा के दिन कलश स्थापना करूँ, जब वो थाने दिखाऊँ। और आज है पहलो दिन, तो मेरी वीडियो में बण्या रहियो भाई, और लाइक और कमेंट करियो, और जय माता दी बोल दियो सागे ही भाई, क्योंकि मैं तो माता जी का नवरात्रा स्टार्ट करे है। म्हारे माता काली माता धूके, भेरू बाबो और काली माता धूके, तो बांगा नवरात्रा मैं स्टार्ट करे हूँ। तो ठीक है जी, बण्या रहियो मेरे साथ वीडियो में। चालो भाई, आगे की विधि स्टार्ट करां। तो भाई मैं पहुंच गई पूजा घर कने, तो सामान सारो ले गए। नवरात्रा को पहलो दिन है, तो आपां अपनी पूजा की विधि को सारो सामान लियाया थाली मां, और पहला थोड़ी सी साफ सफाई कर दियो। बियां करेड़ो तो है थान साफ है, पूजा घर साफ, पर बियां एकर एकर और ही कर दियो, माड़ो सो कपड़ो मार के, फेर ही लागांगा आपां। तो अब देखो भाई, अब आपां स्टार्ट करस्यां। पूजा को सामान आपणे कन्ने रख लियो। ओ है कलश, कलश की स्थापना करस्यां। तो भाई इन पानी घाल लियो कलश के मां। देखो भाई, पूरो इन भरीजे कोनी, बोलो डबोणो जरूरी कोनी। तो भाई ओ कलश में पानी घाल के रख लियो और सागे मिट्टी को ढेर बठे लगा दियो, बिन्ने थाने दिखाई देण लाग रियो है के। तो वो बिन्ने मिट्टी को ढेर है, बिंग ऊपर आपां कलश रखांगा। तो ओ पहला वालो दीपक है, वो तो मैं रख दियो, एक साइड में कर दियो, और नुआ दो दीपक ले आऊँ। तो ओ तो भाई नारियल है, वो नारियल मंगायो बेटा कनो दुकान नू, छोटो लेके आयो है, पूरो मोटो कोनी। जद इंगो कलश को जको मुंह है वो तो है मोटो बोलो है, थोड़ो सो को नारियल छोटो है, तो इने आपां अशोक का पत्ता ज्यादा लगा देस्यां साइडा में, जद वो डूबे कोनी। अशोक को जको वृक्ष है, पेड़ है, वो म्हारे आपके घरे ही है, तो मने जाणो कोन पड़्यो इन्ने बिन्ने, बठों ही तोड़ के मैं लिए ही पत्ता। और ए देखो भाई, ए अब आपां मोली बाहर कर लपेट देस्यां इंगे। तो ए अशोक का पत्ता है, शुभ मानीजे कलश पर जको नारियल रखो तो बिंग सागे अशोक का पत्ता पूजा के रूप में बहुत ही ज्यादा शुभ मानीजे। तो मैं ये अशोक का पत्ता बार बार लपेट दिया इंगे नारियल के, और मोली बाहर कर मोली दी बांध। और अब देखो भाई, वो आपां कलश के ऊपर रख देस्यां। और वो देखो, कलश आपणो हो गयो तैयार। तो अब इंग बाहर कर मैं मिट्टी के ऊपर पानी छिड़क के और ऊपर इंग गेहूं को छिड़काव कर दियां, जकान जुआरा बोलां आपां। तो 8 दिना में जुआरा उग जावे। आपां पूजा करां जन मोटा मोटा उग जाए जियां गेहूं के बा हरी हरी उग जाए गेहूं, बिने आपां जुआरा बोलां। भाई शुभ मानीजे, कई बारी जुआरा ज्यादा उग जाए तो कह दिया भाई भगवान अपनी भक्ति स्वीकार करी है, जन जुआरा फुल हो गया बढ़िया एकदम अच्छी तरिया। तो देखो भाई मैं कलश कर दियो स्थापित, और मिट्टी को ढेर के ऊपर वो गेहूं को छिड़काव कर के ऊपर पानी को छिड़काव कर दियो और ऊपर कलश की स्थापना मैं कर दी भाई। तो अब आगे की विधि स्टार्ट करी है। तो देखो भाई, एक तो बर्तन में मैं घी घाल लियो माता जी की जोत खातर और दीपक खातर, और दूसरे में तो मैं ए अठे रख लिया पूजा घर में, देखो थे। और अब देखो भाई, अब इंग मां रख के और अब आपां अपनी पूजा की आगली विधि है वा स्टार्ट करस्यूं। और अब देखो भाई, अब दीपक रख लिया, दीपक में बत्ती रख ली और अब आपां एक बारी दीपक जलास्यां। पूजा स्टार्ट करण ऊं पहला दीपक जलाईजै माता जी का और भेरू जी बाबा का। जोत तो शाम आळे टेम करस्यूं, दिन आळे टेम तो दीपक जलास्यूं और माता जी की आरती गा ले करस्यूं और शाम ने भाई मैं जोत कर दे करस्यूं माता जी की। दोनों टेम कोनी, सुबह के टाइम मैं दीपक जला द्यूं और शाम आळे टेम दीपक जला के जोत कर द्यूं। तो ईं कप के मां तो भाई तेल है भेरू जी बाबा को और ईं प्लेट के मां है घी माता जी को। तो भेरू जी के तेल चढ़े और माता जी के घी चढ़े। तो देखो भाई, दीपक स्टार्ट करूँ जलाणो। तो ये दीपक मेल दिया, नुआ दीपक लिया, पहला आळा पर कोन करियो मैं। तो भाई अब जलावां आपां दीपक। देखो, और अगर कोई मेरी पूजा में कमी समी रह जाए तो मेरे बहनों मनै बता दियो भाई, गलतियां तो बतावे तो ही सुधार होवे बांगो। आपां नी ठा है कोई गलती आपां कर दियां तो। तो देखो भाई, माता रानी की चुंदड़ी है, तो माता जी ने चुंदड़ी उढ़ा दियां। तो नवरात्रा में चुंदड़ी भी विशेष है, माता जी को सिंगार और चुंदड़ी सिंगार तो मैं भी लेके आस्यूं, ल्याई कोनी माता जी को। और चुंदड़ी मैं लेके आई हूँ, मैं माता जी की धोक मारी आऊँ, सिंगार फेर चढ़ाऊँ आगे। तो पहला माता जी ने चुंदड़ी उढ़ा दी। और अब आपां वो देखो भाई, थाली में सारो सामान पड़्यो है, गुड़ है, चावल है, रोली मोली और ये है पुष्प लाल रंगा, माता जी ने बहुत प्रिय है पुष्प। तो ल्यो भाई, थाने पुष्प भी थारे चढ़ा दिया माता जी के और भेरू जी बाबा के दोनां के। तो भाई अब देखो थे, वो है गुड़ की डली है और आपां गुड़ की डली और चावल दोनां को भी भोग लगा देस्यां। तो आपणे घरेलू सामान है नी, बींगी भी पूजा कर दियो नी तो भाई आई करे माता जी। तो कहे नी, भगवान तो वासना का ही भूखा होवे। तो प्रसाद आपां कई बारी मंगा लियां भाई, 151 को चढ़ा दियां, थारे 101 को चढ़ा दियां, वो बाद में तो आपां ही खावां। पहला तो थोड़ो सोक भोरो रखां भगवान का आगे, तो बींगे बाद में आपां ही खा लियां वो। तो जदी कहे भी भगवान है नी, बे वासना का ही भूखा होवे। तो देखो भाई, पूजा करण लाग रही हूँ मैं। अब माता जी के वो रोली को तिलक करूँ, सिंदूर को, सिंदूर को कर द्यांगा आपां तिलक और सारां गी कर देस्यां। जितनी भी प्रतिमा ईं मां पूजा घर में रखेड़ी है, बांग सारां गी तिलक आपां कर देस्यां। तो तिलक मैं कर दियो अब सारां गे, थोड़ा बहुत ही जियां अब प्रतिमा सारियां गे आपां कर दी तिलक, लक्ष्मी माता के, गणेश जी महाराज के, और आंग सारां गे तिलक आपां, तिलक आलो है जको सरेव वो कर दियो। और अब करस्यूं मैं कलश गे और फेर करस्यूं नारियल गे। तो होगी भाई। और अब आपां मोली बांधस्यां जकी ने सवा नाल बोलां। तो भाई अब मोली बांधण लाग रही हूँ मैं। बियां सीधो चढ़ा दियो, क्यों आपां फोटो को तो बांधणा ना, सीधो चढ़ा दियो तो आंग अर्पण हो जावे। तो भाई देखो थे, अब आंग भी रामदेव जी बाबा के, भेरू जी बाबा के और आंग भी आपां कर दियो अर्पण। और अब भाई आपके मन नू पूजा विधि पूरी कर दी मैं, और अब प्रार्थना कर ली। और एक रहेगी भाई कुपी आलो सरेव रह गयो, जियां मेहंदी आलो, माता जी ने मेहंदी प्रिय होवे। और बा पुड़ी आली सी तो कोनी ले गई मैं, आ ही कुपी आली ले आई। तो भाई मैं मेहंदी लगाऊं माता जी के। भाई माता जी हाथ पर लगा दी थोड़ी सी मेहंदी, सरेव कर दियो आपां मेहंदी आलो भी। तो देखो भाई, और जितो जिस्यो आपणे कन घरे जिस्यो घरेलू सामान हो, जी हिसाबूं सरल विधि बिसी आपां कर दी। तो भाई कोई भूल चूक हुआ तो क्षमा करियो, कोई रह जाए तो आगे म्हाने बताइयो, जको मैं आगे भी पूरी करस्यां। तो देखो भाई, अब लगभग सारी विधि पूरी सी होगी और ओ रह गयो प्रसाद और ओ आपां प्रसाद भी चढ़ा देस्यां। तो प्रसाद चढ़ा दियो माता जी के, भेरू जी बाबा के और चढ़ा के देखो भाई प्रसाद भी चढ़ा दियो। और अब सारी विधि मैं पूरी। तो भाई पूजा विधि तो मैं समापन कर दी, तो कलश की स्थापना ही कर दी। अगर थोड़ी बहुत इंग मां कोई चूक रह जाए तो थे मने बता दियो। तो आज तो पहलो दिन हो, पहले दिन मैं करी पूजा और इंग बाद में अगर थोड़ा बहुत रह जावे तो थे मने बताइयो, मैं बिंग दूसरे दिन पूरी कर दूँ। जियां मने आयो बिस्यो सो मैं पूजा में करी है। और थाने किया लागे वीडियो तो थे मने लाइक और कमेंट करियो, और जका मेरे चैनल ने सब्सक्राइब ना कर राख्या बे कर लियो भाई। तो थे कमेंट बहुत बढ़िया बढ़िया करियो, बे खातर थारा बहुत बहुत धन्यवाद है। तो ठीक है जी, तो एक बार फिर से थाने सारा ने नवरात्रा की बहुत बहुत शुभकामनाएं। जय माता दी। तो भाई अठे मैं मेरे ब्लॉग एंड करूँ, अगले ब्लॉग में फिर मिलस्यां, तब तक राम राम थान सारा ने।